देसी चिकेन रांधिया समय एत सब प्रोब्लेम फेस करिया पड़ो बोली मुझे भाभी नी कथा कौन कि आज सांग मैंने चिकेन धरी आसते कहले सांग आज टे देसी चिकेन बनइबा मो देह जमा भी भल लगुन था कि भर क्या भी रोसे आसेनी से बाध्य मत रोसे करिया पड़ा प्रथम चिकेन को भल भाव में लुण हलदी गलई रखिदे गरम तेल में पियाज को भल भाव में भाजी नवा तापर से अदा रसुण पेस्ट सह सब प्रकार गुंड मसला पकई गोलई सारी से कटा बिलाती पकई मस्त मसलाटा बनईदवा मसलाटा भल भाव में हो सारा गोलई कर रखिदिया चिकेन को मसला सह भल भाव में मिलई नवा देसी चिकेन मांस टिके टाण थाए से बेसी समय टिके सिझिया पड़ो चिकेन सब भल भाव में कषि सारा टिके पानी दे गरम मसला गुंड छिंची रेडी करदे देसी चिकेन चिकेनटा जमी नाले नाल देखा गरम गरम रुटी सह खाइला बेलू पूरा परफेक्ट टेस्ट लगुच मैंने टच किया